जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके एक नया वीडियो में और मोर चैनल में घलो। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो, अपन वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दो, ठीक है, सेती नवो तेन मा सब्सक्राइब घलो कर दो, ठीक है जी। ठीक है जी, भात खा बर आहे, सोवत हे, अब मैं जात हूँ अभी घूमबो, तो लेकर उठावत हूँ। बेटू, छवि, ये देख, ते गाँव जाहूँ कि रोवत रहे ना, घूमू जाहूँ कि लात हूँ, ये घूमू रे, चाहत है ना मन ह, अतका बे, घूमू जाहूँ कि कहत कहत सुत गे। ये तो बड़ी माँ है संगवारी हो, बड़ी माँ तुम देख तो, मतलब दीदी की बड़ी माँ है। ते नींद में रहे। अरे, बचप्पा का निकाल। चिंता है ना। तो बैठल जात हन संगवारी हो, अभी हम बड़ी माँ बैठल लेगत हन। तो संगवारी हो, हमन आ गे हन बैठे बर दीदी घर, दीदी के दीदी घर, उदाई घर। अभी बड़ी मामा नहीं है, तो अभी इतनी बड़ ज्यादा रहती है। अइसने घलो बांधत हो मम्मी। तिली डाल के। हाँ। तब अउ तिली लड्डू अलग से बांध। लड्डू दे हे संगवारी हो। तिली लड्डू। ये देखो संगवारी हो, स्लाइम कथे का दिसने। है नी गड़ी? दादा, ये हाथ में चिटक गया मोर इधर। निकल भी जाथे जैसे चिटकथे तैसे। खाबे मत बेटू, खाबे मत। दे मोला, दे। स्लाइम। खा लो एला मेहा, खा लो। नहीं खाओ। तेहस कहो मोला खाए बर। खाओ। धर। छवि, ये खाबे बेटा? निकाल नहीं सकत हे, परेशान होके। कहाँ जाबे? कहाँ? तो तिही तभी घूमल जाबे, रोवत रहेस ना, तो लाहूँ तो घुमाए बर, तो काबर रोवत हे सब? अब घर जाही बिचारी ह। नहीं जाना अभी हमन, हमन नहीं जाना अभी। त हमन गाँव आ हन। ते गाँव जाहूँ ते ना। त आए थे गाँव। हमन नहीं जाए। कहाँ? काका करथे? काकी घर। काली जाबो, हैं? नहा जी, हाँ, वो घर, हमार पुराना घर बस। और ना वो चप्पल ला वो। तोर ला पहिन ना भाई। दे, ओ ही कर रख दे रहे हूँ मैं यहाँ। एक मोहर लाहूँ तो। उल्टा पहन रही बेटा, सीधा पहन। चलो अब जाएंगे, हाँ? जाएंगे। हाँ, नहीं जा तो लेन दे, पहन लेन दे, पहन ले भाई। क्या बस आप इतनी। चलो, बाय, बाय, बाय। चल, बाय करो दीदी, बाय करो। जय कर रही थी बेटा, हमला जय करत देखी त महू करूँ का? मोरो का दसो? बड़ी माँ। बस हो गए। ए, संगवारी हो, इसने बीच रास्ता में मिल जाथे कोनो गोठियाए बर नहीं। हाँ, हाँ। जाही ना ऐसे भी चाची घर। गाड़ी आत चल ना, हमन जाबो न त भाई, गाड़ी आत त तुमको थोड़ा कुछ करही भाई। चलो इधर, चलो इधर, इधर। सामने खंभा ल देख रहा वो। देख ना, जा मम्मी दोनों, जा दोनों मम्मी दोनों खाबे कहा तो नहीं कहा, ए मेर खाबो कहा थे। क्या है, क्या लाई है पहले बता। भेल? हाँ, कौन लिए? दादा। बढ़िया है रे भाई। मौला देबे है छवि? चुच्चू है? त ते काबर खात हस? हम तो चुच्चू। हमला तो अच्छा लगता। ये दे, खा सब। एला खा, एला, एला। एला खाऊं का ज्यादा वाला दिक्कत का दिमाग देला। फुल दिमाग हो गया। इसको मैं खाऊंगा इतना को। दादा भी खान दे बेटा। मोला नहीं खवास छवि। चुच्चू रे, अरे। मीठा नहीं खास या। वाह, अपन खा ले आ कि थोड़ा नहीं, नहीं खा। अपन बर चुच्चू हमरो कर याद है। हमला दिस पापा हा। चल अब भेल खा। मस्त है। मुँह बड़े चम्मच है। नहीं खाऊं कि जा। पापा खिला दे बेटू। देखा है, मैं है ना, केहे हों छोटे आहे तोला देखे बर ऐसे, तो का करही देख के ही। देख रहे ना जी, मोला आज से 3 साल पहले देखे रहे, तो पछतावा बेचारा। ना जी? तो दोबारा देख के उठना, ये दिन ला याद कर। अउ धर के लेके लातिस त उही में ला खावत हे। संगवारी हो, तो एकर हमन आ गेन अब रसोई में काम बूता करे बर। तो सबसे पहले मैं हा बर्तन ल जमात रहूँ, काबर कि आज बहुत सारा बर्तन रहिस हवे। तो रसोई पूरा उही में बर्तन जाली में ही भर गे रहिस हे, दू ठन, एक ठो जमेला में, एक ठो पूरा बर्तन जाली में भराए रहिस हवे। तो जगह एती तेती रेंगत नहीं बने ना, है ना। तो सबसे पहले उही खाली करे हूँ। और दीदी हा एकर चूल्हा में जो है, लड्डू बनात रहिस हे, हाँ, लड्डू जो तिली मन हा थोड़ा सा एक ठन लड्डू बिगड़ गे रहिस हे नहीं कि, तो फिर से बनावत रहिस हवे। एकर छवि भी आगे मस्ती करे बर, और कहाँ पानी बाटल पागे, अउ पानी भरत रहिस हे, फिर मैं का चाय वाय बनाए बर लगे हूँ। संगवारी हो, त देख सकत हो, ये तिली लड्डू बनात हे, ते मतलब लेडीज ला, एला तिली लड्डू हरे, ये बाटी हरे संगवारी हो। आप मन लड्डू कहो या बाटी कहो, मतलब एके एक ठिन दुहूँ, अतना बड़ बना के, त हमला एके ठिन दिस के। हाँ। त चार ठिन दुहूँ, तब हाँ। चार ठिन कर दे। वही वाला दिमाग ना, मम्मी मोला एक रोटी खाए चाहिए, ऐसे ही त तीन ठिन लोई मिला के बना देथे, इसने चक्कर में भी करत हे। समझ गए? अब मुसुआ खुड़ुम खुड़ुम करत टाइल्स ला। चाय बनात रहे संगवारी, तो चाय देखाबो। संगवारी हो, त एती बर अउ बनावत हे, का का बनात हे, जानी भाई, मैं नहीं जानू। हैं? अउ मैं संगवारी हो, मोर काम है सिर्फ खाए के, वो बनात जाथे, मैं घर बैठ के खात जात हूँ। सेवई बने संगवारी, सुबह के आज के चीला अउ सेवई बना रहिस हे। अभी गाना चलत तेकर आवाज आत हो यार, मोला पूरा वॉइस ओवर करे लाग जही। त मैं खा लेत हूँ सेवई। ते खाबे? अउ कोन खाही? अउ कोनो नहीं खाए। संगवारी हो, हमर घर कुछ कहीं लंदर फंदर इसने बनथे, त हम बीच में खाथन। तेकर सेती ना मैं ज्यादा खात हूँ, इसने लगथे तुमन ला। एक दिन भर खाते रहथे। त सिरवाए बर भी तो खाए लगे, अब पैसा फंसा समझ, दूध, शक्कर, या तो फेंक ना देबे जी, खाए बर तो लागी का कोनो कोनो ना, त मैं खात हूँ। है ना? काबर कि हमर घर में मीठा ज्यादा कोनो खाए नहीं, मोर छोड़। संगवारी हो, त पूरा लड्डू बने के बाद वीडियो बनात हन। अभी वीडियो बनाई आइस त पूरा लड्डू बना लागत हे। ये लड्डू दीदी बने थे, एक अलग, एक अभी ऐसे। एमे सिरा के घलो के देखो, पूरा बनात हे। इसने होत रहिस वो दिन में। नहीं, ठीक है, ठाक होता है। कैसे मतलब? इसने छरियात रहिस। नहीं, नहीं छरियात रहिस। बनाए के बाद छरिया है। वो धराते भी रहिस। मतलब जैसे बनाते हैं ना, तो हो जाते हैं। तो उही ला पूछा तो छरियात हाँ। रहिस, इसने मतलब ऐसे ऐसे हाथ में से बांधत रहे ना, तो ऐसे छरिया जाता है। ऐसे? हाँ, अलग। टूट जाती है। हो तो मतलब खाना पीना पूरा कंप्लीट बन चुके हैं। भात साग मन बना के रखा है और फिर ना मैं हाँ मिर्चा तलत हो, हरा मिर्चा। अरे, ये देखो, भाजी सब्जी त मिर्चा अच्छा लगथे, है नहीं? नींबू भी रखे हूँ डाले बर। हाँ, मिर्चे तो मार के गाँव जात सब। दादा, मिर्चा छटकथे, टीवी बस में डर लगथे, ठीक है? संगवारी हो, अतना कन तल के निकाले हूँ अभी, अभी उतर हूँ तो बहुत सारा मिर्ची है आज तले बर। और नींबू डाल मस्त है, यम्मी यम्मी। मस्त लगथे नहीं, एक नंबर। संगवारी हो, तो ये मोर मिर्चा फाइनल तल के निकाल चुके हूँ। अब अभी मैं खाना पीना दूँ तो ठीक है, चलो बने रहो। पानी में दिखाते हैं। छवि, राधे राधे। खून भारी। राधे राधे बोलना। क्या? राधे राधे बोलना। हाँ। हमन घर में सोवत हन, एकर बड़ी माँ दिन फोन करत हे, उसने कहा, "क्या कर रही छे अभी?" "सोवत हन हमन, हमन सोवत हन अभी," अइसे कहा। अउ पापा का करत हे? पापा खाना खात हे। टाटा बाय बाय कर दे। टाटा बाय। बाय। हाँ। हाँ, चलो ठीक है संगवारी हो, ठीक है, वीडियो लाइक कर दू मोर लइका बर, अउ कमेंट कर दू प्यारा प्यारा, मोर बेटू बर राधे राधे कर दू, अउ मोरो बर राधे राधे। गुड नाइट, मिलबो अगला वाला वीडियो में, ठीक है। सब्सक्राइब घलो कर दू भाई, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, अउ सब्सक्राइबर ला बढ़ाओ मोर यूट्यूब फैमिली ला। टाटा बाय बाय। देवर जी लेट जाही तेकर सेती मैं आज अकेला हूँ, कोनो नहीं करे बर नहीं हो मोर लइका बस। टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।